जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हौं आप मस्त मस्त होहू। त संगवारी हो, मैं हर अभी सांझ कुन के टाइम हरे संगवारी हो, देखव 6:30 बजत हे और मैं जात हूँ अभी फर्स्ट टाइम मंदिर। तो चलो चलथन। और यहाँ के मतलब कि जहाँ अभी आए हूँ वहाँ के मतलब कि मंदिर हे पास में, तो पहली बार जात हूँ, आप मन ला भी दर्शन कराहूँ, दीदी मन के साथ जात हूँ। चलो। तो संगवारी हो, देखो मैं हर दीदी मन के साथ आ गेंव मंदिर और एकदम घर के हमर पास हीच में हाबे, ज़्यादा दूर भी नहीं है। तो शाम टाइम में दीदी मन दीपक लगाए बर आथे मंदिर, तो मोला रोज बुलाथे, लेकिन मैं हर अभी एको दिन नहीं आए रहेंव। मतलब कि इतना दिन हो गे संगवारी हो, एक महीना हो जाथे हमन ला आए, लेकिन मैं एक बार नहीं आए रहेंव। तो बोलेंव कि चलो आज चलथन। तो यहाँ पे पीपल के वृक्ष के नीचे दीपक लगात हे, ये सुंदर से गार्डनिंग हे, इवनिंग वॉक मॉर्निंग वॉक करे के लिए है ना, घर के पास हीच में। लेकिन एखर ब्लॉग ना एक आध बार आप मन ला घूमे बर आहूँ तब फिर दिखाहूँ संगवारी हो। मैं हर अभी मतलब कि अभी हमन नया नया शिफ्टिंग होए हन ना, त फुर्सते नहीं मिल पात रहिस, त मैं नहीं जात रहेंव। तो फिर आज आए, मोला सौभाग्य मिलिस हे त महूँ हर दीपक लगाए हूँ। मतलब कि पीपल वृक्ष मन पास तो नहीं लगाए हूँ, आंवला पीपल के। तो यहाँ पे हावय बेल के वृक्ष, जहाँ पे भोलेनाथ हावय। तो यहाँ पे हमन चारों कोई मतलब कि ये तीनों दीदी अउ मैं हर मतलब कि चारों झन मिल के हमन ह लगात हावन दीपक। तो बोलेंव कि चलो बहुत दिन हो गे, अउ ब्लॉग भी हो जाही संगवारी हो, आप मन ला दिखाए भी हो जाही, है ना। तो चलो फिर ऐसे करके ना मैं हर बना ही लेंव आज, और आ भी गेंव मतलब कि साथ में दीदी मन साथ घूमे बर। तो यहाँ पे हमन भोलेनाथ के दीपक लगात हन। तो चलो संगवारी हो, म्यूजिक के साथ आनंद करव अउ दर्शन करना आप मन हर। आगे हमन यहाँ से जला के ना फिर मंदिर जाएंगे और फिर वहाँ के आप मन ला दर्शन कराहूँ। तो चलो म्यूजिक के साथ एंजॉय करव आप मन। तो संगवारी हो, देखव गायत्री माता के मंदिर के भी आप मन ला दर्शन कराए हूँ, है ना। यहीच ही हावे एक ही मतलब कि जगह में, और यहाँ पे हे भोलेनाथ, जहाँ पे दीपक लगाएंगे। तो दीदी मन तो दीपक लगा डालिस, ओमन गायत्री माता के मतलब कि वहाँ पे भी दीपक लगाए बर गे हे दर्शन करे बर। तो हमन हर, मैं तो पहली जाके आप मन ला दर्शन करा देंव संगवारी हो, मतलब कि मैं भी फर्स्ट टाइम करे हूँ, और आप मन ला भी मोर वीडियो के जरिए से फर्स्ट टाइम दर्शन हो गे, है ना। नया जगह में आए हन ना, इतना सुंदर से घरेच के पास में माता रानी भी विराजमान हवे, अउ एकन मस्त सुंदर से भोलेनाथ भी हे, जहाँ मोर फर्स्ट टाइम आए हूँ और मैं हर दीपक लगात हवों। तो देखव, चलो यहू ला आप मन हर का बोलथे म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी हो। थोड़ा से स्किप मतलब कि स्पीड में कर दूँ मैं हर। तो चलो आगे के वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन हर। घर में भी दीपक लग गे, देखव आप मन हर, और दिखात हव भोलेनाथ पास भी लग गे हे तेन ला। तो देखो संगवारी हो, भोलेनाथ के पास भी लग गे दीपक। तो संगवारी हो, यहाँ आए के बाद फर्स्ट टाइम गे हूँ ना मंदिर, तो मैं सोचे चलो आप मन ला भी दर्शन करा लेत हूँ, है ना। घर के जस्ट पास ही में, ज़्यादा दूर नहीं है संगवारी हो। और दीदी मन याद रहिसे, ओमन आज भी पशुपतिनाथ उपवास, तो मैं भी ला चल बोलिस, तो मैं बोले खाली नहीं जाऊँ, चलो मैं भी दीपक लगा के आ जाता हूँ, है ना। दीपक लगा के आ गए, तो आप मन ला भी दर्शन करा दें संगवारी हो मोर वीडियो के माध्यम से। चलो ये वाला वीडियो यहीं पे एंड कर देते हैं। वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना, बढ़िया बढ़िया वाला से कमेंट कर देना, आप मन के संगी संगवारी मन कना शेयर भी कर देना। चलो संगवारी हो।